संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो आज देबू ह बहुत ज़्यादा गुस्सा हे, अउ हे मोबाइल नहीं देथे कहिके अपन दादा ला। है मेरे को देता है? हाँ? अब बदमाशी कैसे करता है? ओ दे, देखा, ए दे, अपन दादा के बनियाई ला फेंके जात हेवय। ओ दे, ओमे फेंक दिस। अब फिर से आथे, फिर से कुछ बोलही, चिल्लाही। ए मेर अम्मा ह बाबू के बाल में लगात हे कलर। ओकर बाद नहा धो के बाद मैं दे देहूँ मन ला खाना। ए दे, अम्मा बाबू मन खात हे खाना। ओकर बाद ए दे हमन खाना खाए बर जाबे बाहर में त खाना खा लेना है। अक्षत ला करेला बहुत पसंद है, मोर सब बीजा ला खा दे बिन बिन के। अब देबू खवाहा खाना, अउ ये दे आइसक्रीम बना के पाउडर। आज आइसक्रीम बना के देखबो संगवारी, कैसे लगही, मतलब बनात बनथे कि नहीं ओला। मैं बताऊंगा, खेलूंगा, कूदूंगा, नाचूंगा, जीतूंगा, जीतूंगा, मैं खा लूँ अउ बोल खवा लूँ, ठीक है। संगवारी हो, ये दे हमन खाना खाए बर बैठ गए हवन। अउ ये अक्षत हेवय, तेन ह मोर म करेला के सब बीजा मन ला खात हे, अउ अपन खाना खात नहीं हेवय। ये दे ले आए हेवय, अक्षत ला से एके ठा बस ला लाए हे दे आइसक्रीम। दे, गर्मी में जल्दी पिघल जात हेवय। ए, खा के देख बेटा। बहुत अच्छा लगा, खा के देख ना। ए दे। वैसे भी तुम कुछ नहीं। लगता है इसका दिमाग खराब हो गया, दिमाग। काकर दिमाग खराब हो गया? अभी का। मेरा? हाँ। काहे? अब आप सोच रही हो आपका दिमाग खराब हो गया है। वैसे नहीं बोलते बेटा। आपका दिमाग खराब हो गया मम्मी। चुप, नहीं बोलते वैसे। तो ये दे, 15 मई तक आएंगे नतीजे, 10वीं 12वीं वाले रिजल्ट। मुन्ना खिलौना लाएंगे। हाँ पापा। हाँ। होंगे। हाँ। आप मेरे बेटे हो कि मैं आपकी बेटी हूँ? हाँ, बेटी है। बेटी हूँ? हाँ, बिल्कुल। हाँ, बिल्कुल। मम्मी, हम तो पापा, अच्छा। एक साथ जारी होंगे 10वीं और 12वीं के रिजल्ट। 15 मई के आही संगवारी हो नतीजा कर रिजल्ट के। तो जिन जिन 10वीं और 12वीं के पेपर देवाए हे, वो जरूर से देख लिहा। दिखा। कथी का दे के आ गए था? दे उतना को दे के आना। और गिलास को वापस दे के आना। डबल लेके आएगा। दे दे, भूले क्या ना बेटा। तो अपन दादी में सब ला धर के निकल गए हे, गिलासो के ला, बाटलो के ला। तो ओकर दादी ह रूम अंदर चल गए हे। आहे तो देखाहूँ, ठीक है संगवारी हो। ए दे आगे। दे ना बेटा, मैं ढार देथंव। आज के वीडियो इहें तक हे संगवारी हो। वीडियो अच्छा लगही तो लाइक सब्सक्राइब कर देहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।